आजकल के मम्मी जी हीरोइन बन के चलेली। आजकल के मम्मी जी हीरोइन बन के चलेली। पापा जी के पैसा ब्यूटी पार्लर में उड़ावेली। पापा जी के पैसा ब्यूटी पार्लर में उड़ावेली। पापा जी के पैसा ब्यूटी पार्लर में उड़ावेली। 36 के उमर भइल 16 के बतावेली। 36 के उमर भइल 16 के बतावेली। आजकल के मम्मी जी हीरोइन बन के चलेली। आजकल के मम्मी जी हीरोइन बन के चलेली। खाना बनावे में मन न लागे मोबाइल खूब चलावेली। खाना बनावे में मन न लागे मोबाइल खूब चलावेली। पापा जी के पैसा कुली डाटा में उड़ावेली। पापा जी के पैसा कुली डाटा में उड़ावेली। आजकल के मम्मी जी हीरोइन बन के चलेली। आजकल के मम्मी जी हीरोइन बन के चले